उम्र में जाओ ना गीत के फरमाइश के लिए बने ये हमारे गीत आपन लिखल है अनिल बाबा। जिंदगी बेकार बाटे मैंने बढ़ा दिया भैया टाइप करो मैन के भैया। अरे जिंदगी बेकार बाटे हर नाम के बिना जिंदगी बेकार बाटे हर नाम के बिना जिंदगी बेकार बाटे हर नाम के बिना ये गीत के एक एक शब्द पर अनिल बाबा गौर करो। हमरा शशि रंजन बाबा रौरो से आग्रह करता जिंदगी बेकार बाटे हरि नाम के बिना सब धन बेकार बाटे सब धन बेकार बाटे कुछ ज्ञान के बिना सब धन बेकार बाटे कुछ ज्ञान के बिना अभिषेक बाबू पुरस्कार दिया नहीं सब धन बेकार बाटे कुछ ज्ञान के बिना बिना धन हो जाओ जाओ आ ज्ञान ना होखे हाँ जी बुद्धि ना होखे हाँ तो धन निम्ना जगह पर खर्चा ना होई ना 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 धन चल जाई जुआ में हाँ जी दारू में हाँ माने कुछ जगह खर्चा हो जाए कोर्ट कचहरी में खर्चा हो जाए हो जाई तो धन बात ज्ञान के जरूरी बा बरले बा और का और का गणिका की धेया जामिल भोजन से तारी गईले गणिका की धेया जामिल भोजन से तारी गईले मीरा संत कबीरा के जिंदगी सवार गईले हथवा बेकार बाटे बाटे हथवा बेकार बाटे हथवा बेकार बाटे का कुछ दान के बिना हथवा बेकार बाटे कुछ दान के बिना अनिल बाबा लोग कहला कि शर्मा जी के आंख नहीं खे नहीं के बाकी शर्मा जी के आंख बा बरले बा जीगू के मम्मी 51 रुपया के धंधा से दान करनी कहीं नहीं ये दान से कल्याण हो हमरा आंख बा अनिल बाबा बाकी अंतर इतने बाकी आंख से लौकत नहीं खे नहीं के सही बात बा
तो गोड़ होखबे करे उसे चलल ना जाओ हाँ। तो गोड़ कौना काम के बा ना काम के नहीं। आंख बढ़ले बा लौकत नहीं खे हाँ। तो आंख कौना काम के बा कौनो काम के ओंगा नहीं हाथ बढ़ले बा हाँ। अब हाथ से दान ना होखे हाँ जी। भूखा के भोजन ना दियाओ ना दियाओ। प्यासा के पानी ना दियाओ ना दियाओ। तो हाथ कौना काम के बा हाँ जी। ओकरा काट के निकलवा देहल जाते। औरी का हाँ जी। धन बाहरी के माया कोई धूप कोई छाया हरबा हरि के माया कोई धूप कोई छाया। झूठे बैरिया खाके सेवरी पर कैले लाया जीवन सफल न होई जीवन सफल न होई श्री राम के बिना जिंदगी बेकार बाटे हरि नाम के बिना जिंदगी बेकार बाटे हरि नाम के बिना। बोल के बीमारी तारी जब समय हो कमजोर हर कोई साथ छोड़ देगा। समय हो कमजोर हर कोई साथ बेकार बाटे जिंदगी सफल होई राम के। अंतिम मंत्र बा एकरा पर ध्यान देवे के बा। हाँ जी। बचपन बीती जवानी जब आ जाई बुढ़ारी बचपन बीते जवानी आई बुढ़ारी। सब लोग ठुकराई हाय हाय भाई बेटा औरी नारी कबहू तू सुख न पैब कबहू तू सुख न पैब घन श्याम के बिना जिंदगी बेकार बाटे हरि नाम के बिना अब तनी एसपी लाइव स्टेज शो हाँ जी। यूट्यूब फेसबुक इंस्टाग्राम पुरस्कार आइल हार्दिक अभिनंदन करब। वाह। अब तनी भगवान के कथा की ओर फिर चलल हमनी के हाँ जी।